जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मुंजरा नन्दन। तो नाम इन्ना 1354 नंबर ती मेन्ता एरोत। नाम टोटल इन्ना एरोत 1370 गुटी। तो नम्है टोटल मेन्ता इन्ना मनो 16 गो मनो। तो गुचा 16 गो नू निम्है एवंदा दव मनी अदिन कमेंट नना की तेंगके। अरा एका भइयो दिम एन्दराम की भी तैयारी नन्दर, अगर नम्है क्षेत्रीय लैंग्वेज अइय्या रई होले आ क्षेत्रीय लैंग्वेज नू इबड़ा मेन्ता हुरमी बरआ ओंगी, बरना गही घोख रई, काहे कि इबड़ा हुरमी दव दव मेन्ता रई। तो गुचा नाम ओरे नन्दत। 54 नंबर रई, असुरेर गही नलख एन्दरा तली। तो असुरेर गही नलख एन्दरा तली। ऑप्शन रई, आड़ी कमना, सिंदरा बेचना, पन्ना ओलताना, खेती नन्ना। तो ई 54 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो। तो 54 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो C, पन्ना ओलताना। तो एका भइयोर अगर ओरे ती बंचकर रअनर ओन ओरे ती, तो अबड़र असुरर अरा लोधरर इबड़र गही एन ख़ीरी तिंकर रअदन, अइदिन आ ख़ीरिन अगर एका भइयोर बचचकर रअनर अबड़र होले दव कुना अख़नर होतंग कि असुरर गही नलख एन्दरा तली, है मला, तो अबड़र गही पन्ना ओलताना नलख तली। अन्नेम 55 नंबर एरदत, झारखंड नू हिन्दी गही ख़ोख़ा एका भाखा ता आलर बग्गे कछनखरनर। तो हिन्दी गही बाद एका भाखा ता आलर बग्गे कछनखरनर झारखंड नू। तो 55 नंबर गही उतारा, 1355 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही उतारा, दव उतारा मनो कालो C, Santhal आलर, हिन्दी गही बाद ती संथाल आलर बग्गे कछनखरनर। अन्नेम मुन्द एरदत, सरहुल परब एका चन्दो नू मन्नर। तो सरहुल परब एका चन्दो नू मन्नर। तो इदिन होरमा भइयोर अख़नर होतंग एन घोखदन, काहे कि ईद कै बार रिवीजन मना काला हेलरकी रई। तो 56 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो, तो 56 नंबर गही दव उतारा मनो कालो A, चैत शुक्ल नू मनवानर। अन्नेम अगर मेन्ता चिल बरचा कि करम परब एका चन्दो नू मनवानर, तो करम परब भादो एकादशी चन्दो नू मनवानर। इदिन भी मेद्दन होकता के लोग के। अन्नेम 57 नंबर एरदत, जतरा भक्तस गही जियन एवंदा चान नू मंजा। तो जतरा भक्तस गही जियन एवंदा चान नू मंजा। तो 57 नंबर गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो। तो 57 नंबर गही नम्है दव उतारा मनो कालो A, 1917 ईस्वी चान नू मंजा। तो निम्है 16 गो नू एवंदा दव मनी, अदिन कमेंट नना की तेंगके भइयोर। अन्नेम 58 नंबर, कार्तिक उराँवस गही कुन्दुरका उल्ला तली। तो कार्तिक उराँवस कुन्दुरका उल्ला एकदा तली। इसन ऑप्शन एरा लेवा, अरा इदिन कमेंट नना की निमा गे तेंगना रई भइयोर, अरा इदिन मेद्दोन भी ओक्ता के लेहोके, है मला, काहे कि ईद नम्है बग्गम बिड़ना नू, एरना नू बरई का ई मेन्ता एकदम बरई दिम चाड़ लेखा। तो इदिन मेद्दोन ओक्ता के लेहोके, अरा इदी ही कमेंट नना की तेंगके इदी ही उतारा। काहे कि इदिन और भी एन जे हन नन्तचकर रअदन, प्रैक्टिस सेट अइय्या इदिन नन्तचकंचकर रअदन। मुन्द एरदत नाम 1359 नंबर, कार्तिक उराँवस गही खेना यानी जियान एका चान नू मंजा। कार्तिक उराँवस गही, तो 1359 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मनो घोखना। तो इदी गही दव उतारा मनो कालो नम्है 8 दिसंबर 1981 ईस्वी नू। है मला, अन्नेम मुन्द एरदत 60 नंबर, एका पंचवर्षीय योजना चलरआ लगी। तो एका पंचवर्षीय योजना चलरआ लगी अक्कुन, तो 1360 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो B, 11वीं। अन्नेम 1361, झारखंड राजिन ता राजी पूँप एकदा तली। तो झारखंड राजिन ता राजी पूँप एकदा तली, तो 1361 गही दव उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही दव उतारा मनो कालो C, मुरका पूँप। तो मुरका पूँप एन्देर फूलन बअनर हिन्दी नू, इदिन कमेंट नना की नीम तेंगके, निम्है मेन्ता ईद रओ का मुरका पूँप एन्देर हनी पूँपन बअनर, एन्देर फूलन बअनर, अदिन कमेंट नना की तेंगके। अन्नेम मुन्द एरदत, अल्बर्ट एक्का स्टेडियम एकसन रई। तो अल्बर्ट एक्का स्टेडियम एकसन रई, तो ईद भी अक्कय दव रई, है मला, ईद एन घोखदन के इदिन भी निमा अख़दर होतंग। तो इदी गही भी उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। मुन्द एरदत, कमेंट नना गे निमा गे लंडी कुड़िया मल्ला नन्ना संगी बगर, कमेंट नना गे निमा गे तेंगना रई, है मला। कमेंट नंदर ले एन भी अख़दन कि हाँ, एंग्है संगी बगर रअनर से अबड़र दव कुना बचआ हेलरनर, और अबड़र बचनर भी, और मेद्दो नू ओक्ताक भी हुइनर, तबे ना एंग्है रिपीट नन्तचका मेन्तन दव कुना उतारा चिअनर, है मला, कमेंट नना गे। तो कमेंट निमा गे नन्ना रई, लंडी कुड़िया मल्ला नन्ना। अन्नेम नाम 1363 नंबर एरदत, कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई? तो कत्था अरा भाखा गही मझी नू एन्देर नाता रई? तो इदी गही मझी नू नम्है नाता रई, नीम भी मन्ना ओक्कना, तो इदी गही उतारा मनो कालो B, व्याकरण गही नाता रई। अन्नेम 64 नंबर, पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई? तो पड़हा पंचायत अरा परगनायत व्यवस्था एका जनजाति नू रई? ऑप्शन एरा, मुंडा अरा हो, संथाल अरा मुंडा, उराँव अरा संथाल और खड़िया अरा उराँव। तो इदी गही दव उतारा एन्देर मनो कालो? तो इदी गही दव उतारा मनो कालो C, Oraon अरा संथाल। अन्नेम मुन्द एरदत 65 नंबर, झारखंड आंदोलन लड़ाई एका मदिका लड़ाई हिके? तो झारखंड आंदोलन लड़ाई मंजकी रहचा, तो एन्देर खतरी लड़ाई मंजकी रहचा? ऑप्शन एरा, परता अरा खल खतरी, B रई, नुकरी पेशा गुट्ठी खतरी, या उज्जना एकना खतरी, या संस्कृति अरा भाखा खतरी। तो एन्देर चड्डे इदे हनी आंदोलन मंजकी चा लड़ाई, तो ईद D, संस्कृति अरा भाखा खतरी लड़ाई मंजकी चा आंदोलन। अन्नेम 66 नंबर एरदत, रोमन लिपि नू हुरमिन ती कोहा महबा एन्दरा तली? तो रोमन लिपि नू हुरमिन ती कोहा महबा हहस, यानी ध्वनि तली। अन्नेम 67 नंबर एरदत, 1991 चान गही गनिया नू झारखंड राजी नू एका जातियर गही गनिया हुरमिन ती जुक्की रई? तो 1991 ईस्वी चान नू, है मला, चान नू झारखंड राजी नू एका जातियर गही गनिया हुरमिन ती जुक्की रई, यानी हुरमिन ती कम रई। तो एका जनजाति नू, एका जनजातियर नू, तो इदी गही दव उतारा मनो कालो A, Korwa जनजातियर नू, है मला, इदी गही दव उतारा A मनो कालो। अन्नेम नाम मुन्द एरदत, अयंग कत्था एकस्ते सिखरतारई? तो अयंग कत्था एकस्ते सिखरतारई? तो एरा भइयोर, इदिन भी एन कै बार इदिन रिपीट नन्तचकन चिचका रअदन। एका भइयोर ओरे ती बचचकन अबड़र गे तो इबड़ा ई मेन्ता एकदम अक्कय दव लग्गा लगी होते। एन अक्कुन 16 गो जे मेन्ता नन्तचकन अइते कुना तो एंगा लग्गा हेलरकी कि सात आठ गो मेन्ता ऐसा रहचा जे आद रिपीट मंजकी रई। तो अगर बचते रओर तो हुरमी निमा गे सेब्बा लग्गो, और मल बचओर तो आद अचानक बचओर तो आद ओत्था लग्गो दिम। तो बचते रहना रई, इदी भी एन घोखदन का होरमर अख़दर होतंग, तो अयंग कत्था एकस्ते सिखरतारई? तो अयंग कत्था अयंग गही कोरा ती सिखरतारई। अन्नेम 69 नंबर एरदत, कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली? तो कुँड़ुख़ साहित्य गही परकला एन्दरा तली? तो ईद भी रिपीट मेन्ता मंजकी रई भइयोर, है मला। तो इदी दव उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी ही दव उतारा मनो कालो नम्है A, खोड़हा तली, है मला। अन्नेम लास्ट नंबर, लास्ट नम्है मेन्ता एरा 70 नंबर, पांडे गणपत रायस गही कुन्दुरका जिला अरा पद्दा एकसन हिके? तो पांडे गणपत रायस गही कुन्दुरका जिला अरा पद्दा एकसन हिके? तो इदी ही दव उतारा एन्दरा मनो कालो? नीम भी मन नू घोखना ना। तो इदी ही नम्है दव उतारा मनो कालो 370 गही, 1370 गही A, Lohardaga भौंरा पद्दा तली। तो नाम अक्कुन 16 गो मेन्ता नंजकत, इया निम्है एवंदा दव मंजा, एवंदा सही मंजा, अदिन कमेंट नना की तेंगके। अरा वीडियो एकासे लग्गिया, अदिन भी कमेंट नना की तेंगके, और भी संगी बगर गुसन शेयर नना भइयोर, नीम शेयर मल नन्दत, एरा नाम खाली 80 गो आलत घटरअर करदत, 80 गो आलत और अंड़सोत कालत होले नाम लाइव बचना ओरे ननोत, है मला। और एंगा भी लाइव बचता दव लग्गो। तो ठीक अन्ती इन्ना होरमारिन दव माखा, होरमा भइयोरिन, संगी बगरिन, वीडियो एरा गे धइन बाखदन।